राम राम जी, हर्षिता फैमिली व्लॉग में आपका स्वागत है। और आज फिर मैं जल्दी आई हूँ, 6 बजे का टाइम है। आज करना था, यो घड़ा टूट गया था, इसका कुछ जुगाड़ करांगे, के कर सकां हां देखो। मसाला मैं ले आई थी आंदे हुए, और या देख लो पागल मेरे ऊपर सीमेंट उड़ावे। सारा मसाला मिक्स करूँगी पहले तो अच्छी तरह। और इसकी बन जाएगी एक छोटी सी हारी, जिसमें आग उग रख्या करां। सर्दियां में या बहुत बढ़िया तै काम आवैगी, अंदर कमरा में रख लिया करांगे। यूँ तो या मिट्टी की बण्या करै, फिर आजकल मिट्टी कड़ै पावै थी और ना मैं किते जाया करदी, तो मैं सीमेंट की बना लूँगी अपने। मसाला मिक्स कर लिया था और कर दिया मैंने काम शुरू अपना। और इस बोली ने देखो, मसाला में और पानी मिला के मसाला ही ख़राब कर दिया। पहले ही इसमें ज़्यादा पानी था और पानी मिला दिया। और अंधेरा होण लग गया था, टाइम म्हाने बहुत ज़्यादा हो गया था काम करदे करदे। वो काम निमेड़ के आ गई हूँ मैं नीचे। ये सामान आ रहा था, इसने ठिकाने लगाऊंगी पहले तो। अरमान लग गया मेरे गैल्ले, मैं डब्बा में भर दूंगी और अरमान टोकरी ने भर देगा। जितनी हो सकेगी उतनी तो मैं फ्रिज में ही रखूँगी, क्यों ये बाहर धरी धरी सूख जाए, थोड़ी सूखी सूखी सी हो जाए। जितनी फ्रिज में आवैगी उतनी मैं फ्रिज में ही धरूँगी ज़्यादातर। ये भी डब्बा ला दूँगी मैं फ्रिज में। और ये थोड़ा सा अड़ गया था। और वा हारी आपने सवेरे दिखावांगे, क्योंकि ऊपर बहुत ज़्यादा अंधेरा हो गया और गिल्ली भी है वा। सवेरे तक मसाला उसका सेट हो जाएगा, सवेरे देखांगे कि ये चीज़ तैयार हुई है। और फ्रिज में बन गई थी और जगह, तो मैं ऊपर ऊपर की टोकरी की और फ्रिज में ही धर दूँगी, सूखै कोनी फिर ये। अगर वीडियो अच्छी लगे आपने तो चैनल ने ज़रूर सब्सक्राइब करियो। और इब आ गए हाँ छत पे, सवेर का टाइम देख लो, या बन के तैयार हो गई है टूटे हुए घड़े पे हमारी छोटी सी हारी।